ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमामि।
सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भव
भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने
प्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ नमो हनुमते नित्यं रामकाजप्रवर्तिने भवबन्धविमोचाय सर्वदुःखनिवारणे बलं देहि बुद्धिं देहि विवेकं देहि मे प्रभो आपदां नाशकं वीरं हनुमन्तं